जंगल म एक ठन बड़ भयंकर डायन राहय, जौन सबो ल खा डारत राहय। ओखर जीभ एतेक लंबा राहय के लकर-धकर छोटे-छोटे लइका मन ल घलो अपन मुंह म खा जात राहय। एक दिन, डायन गाय ल खावत ओखर खून पीयत राहय। मयंक जंगल म शिकार करे बर गे राहय। तभे ओह देखिस के डायन गाय ल खात हे। फेर डायन ह मयंक ल देख लिस अउ ओला मारे बर ओखर कोती गे। फेर डायन अउ मयंक के बीच म जबरदस्त लड़ाई होइस। फेर डायन ह अपन जीभ ल लमाके मयंक ल धरई बर लगिस। फेर मयंक ह अपन हाथ मन ले ओखर जीभ ल जोर से खींचिस। फेर डायन ह मयंक ऊपर जादू करिस। तभे मयंक ह अपन हाथ म जादुई तलवार निकालिस अउ डायन के जीभ ल काट डारिस। फेर डायन ह मर गिस।